यूनिट 29 माइट सेक्शन ए में असां पढ़ंदासीं। जीअं हीअ तस्वीर ॾिसो, पहिरीं जेका तस्वीर आहे उन में वेयर आर यू गोइंग फॉर योर हॉलीडेज़, इहा माई हुई औरत उन खां पुछे पई त तूं पंहिंजे मोकलुनि ते काॾे वेंदी, माना तइ थियल प्रोग्राम तुंहिंजो कहिड़ो आहे, मोकलूं किथे मल्हाइण वेंदी। हुन चयोसि आई एम नॉट श्योर, मूंखे पूरी पक न आहे। आई माइट गो टू न्यूयॉर्क, थी सघे थो त मां न्यूयॉर्क वञा, कहिड़ी ख़बर मां न्यूयॉर्क वञा, मतां बि मां न्यूयॉर्क वञा। Where are you going for your holidays? I'm not sure. I might go to New York. अहिड़ी तरह सां जेको माइट मॉडल वर्ब आहे उहो हिते इस्तेमालु थियो आहे, पर में बि इस्तेमालु करे सघूं था, उहो आख़िरी सेक्शन में असां पढ़ंदासीं। माइट जी माना आहे मतां बि, थी सघे थो, कहिड़ी ख़बर, अलाए। ईअं असां अहिड़े क़िस्म जा जुमिला लफ़्ज़ इन जे पारां ॻाल्हाईंदासीं, या जेको तव्हां डेली लाइफ जे अंदरि रोज़मर्रा जी ज़िंदगी अंदरि सिंधी में जुमिला ॻाल्हाईंदा हुजो, तव्हां उहे इन जे पारां इस्तेमालु करे सघो था पंहिंजे हिसाब सां। ही माइट गो टू न्यूयॉर्क, इन जो मतिलबु आहे इट इज़ पॉसिबल दैट ही विल गो टू न्यूयॉर्क, माना इम्कान आहिनि, माना पक न आहे, सिर्फ़ु पॉसिबिलिटी आहे, माना इम्कान थो ॾेखारे। थी सघे थो त न्यूयॉर्क वञे, मतां ही न्यूयॉर्क वञे, कहिड़ी ख़बर न्यूयॉर्क वञे। अहिड़ी तरह सां इन जी माना इहे थींदी। हाणे ॿी तस्वीर ॾिसंदासीं हिते, इट माइट रेन, माइट चए थी सघे थो त बरसाति वसे, कहिड़ी ख़बर, अलाए मींहुं वसे अलाए न। It might rain. It might rain. It is possible that it will rain. It might rain. It might rain. हाणे छक थी हणे हिते पक न अथसि, इन करे हिन तस्वीर में तव्हां पहिरीं में ॾिसो जुड़ा सवाल निशान, माना सवाल निशान पैदा थियो आहिनि त कहिड़ी ख़बर, अलाए मींहुं वसे अलाए न वसे। जुड़ बि उठ ताईं हवा बि लॻी पई आहे, इन करे चए थी इट माइट रेन, थी सघे थो त मींहुं वसे, कहिड़ी ख़बर, अलाए मींहुं वसे अलाए न। सो इट इज़ पॉसिबल, इन माना इहा आहे त इम्कान आहिनि दैट इट विल रेन, त मींहुं वसंदो। फॉर्मेशन थो ॿुधाए माइट प्लस इन्फिनेटिव। इन्फिनेटिव जो मतिलबु हिते आहे बेयर इन्फिनेटिव, यानी इन्फिनेटिव विदाउट टू, या बेस फॉर्म ऑफ द वर्ब। फेल जी उहा सूरत जंहिंसां टू न लॻाए वेंदो आहे, ठीकु आहे। जीअं सिंधीअ में हिते असां वटि उस्ताद पढ़ाईंदा आहिनि फर्स्ट फार्म, यानी फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब पढ़ाईंदा आहिनि। इहा ॻाल्हि उन लाइ थो कयां जेके इन तरह सां पढ़ियल आहिनि। बाक़ी अंग्रेज़नि वटि इनखे इन्फिनेटिव जीअं साम्हूं लिखियलु आहे इहो चयो वेंदो आहे, या बेयर इन्फिनेटिव बि चयो आहे। बेयर माना खां सवाइ, इन्फिनेटिव टू जेको हूंदो आहे टू खां सवाइ। बेयर इन्फिनेटिव या इन्फिनेटिव विदाउट टू, या बेस फॉर्म ऑफ द वर्ब चयो वेंदो आहे। उहा इस्तेमालु थींदी मे, छो मॉडल वर्ब आहे न, इन खां बाद इहा थींदी माइट ऐं मे खां बाद। जीअं ॾिसो माइट गो, माइट बी, माइट रेन एटसेट्रा, यानी कहिड़ा बि सब्जेक्ट हुजनि, आई, वी, यू, दे, ही, शी, इट, सिंगुलर, नाउन, प्लूरल, सभिनी सां माइट इस्तेमालु थींदी। उन सां गॾु माइट नॉट, ऐं हिन जी जेकॾहिं कंट्रेक्शन ॿुधाई वञे त माइटंट इस्तेमालु थींदी। पोइ वरी बी, गो, फ्लाई, कम एटसेट्रा वग़ैरह वग़ैरह जेके बि वर्ब इस्तेमालु थींदा।